हमर सब्बो खिलाड़ी एकदम उत्साह में, जैसे अपन खुद के सेटिंग के शादी में बरा भात खिलाए हो। आँखी लाल, मन म घबराहट, लगथे भाई के पाँव भारी हे। एकर गुस्सा से लगत हे कि एक्के बॉल म 50-60 रन बनाई दिही। भर बेटा, गच्ची होगे तोर। साले मोर टैलेंट ऊपर शक करथस। आज तक मोर 42 साल के बबा से भी गच्ची नहीं होय। वो कैसे? अरे वो बचपने में निपट गिस ना, त बाटी खेलबेच नहीं करिस। खामोश। अब ये कौन है बे? तीसरे बादशाह हम हैं। अबे साला, तेरा आँख नहीं दिखता क्या? ओ तेरी बहन की लग गई। ये का है बे? वो का है ना भाई, ऐसने कोनो चोरी कर लिही ता। हाँ भाई, सही के। तो साले ध्यान रखना चाहिए ना। बेचारी भोली है। साले तो चुप, मोर कर ऐसे स्पेशल बाटी ना जेला 1000 आदमी मिलके उठाही तभो नहीं उठे। कैसे? काबर के वो सुतबे नहीं करे ना। साले नानचुक बाटी ल देखाथस बे, मोर बाटी तो इतना स्पेशल है कि मोर सेटिंग के नजर गड़े। काबर के गुस्सा में एक बार फेंक के मार दे रहों ना, पूरा धस गे रिहिस। अबे, मोर तो डायरेक्ट बांटा है। साले ला मैं अउ हमर घर के कुकरी खेलथन। ओ मारिस त ठीक, मैं मारे ना, रात कन कुकरी सब्जी खा रहे भाई। बाटी बाटी आवत है थोड़ा। छाती कुरवा ले सागे रे। कैसे ते कंगू पिरात हे बहिनी? हाँ भाई। साले पनौती, सब तोरे वजह से होवत हे। निकल बे। नदिया कस पानी तोर जवानी उफान लेथे वो। अतका टाइम हो गे, टूरा आए नहीं हे। एकर लिए मैं अपन तीन झन बॉयफ्रेंड ला छोड़ के आहूँ, लेकिन एला मोर सच्चा प्यार के कोई कदरेच नहीं है। गलत कदम मत उठाओ। भगवान करे तेरे मुंह को खसवाहा कुकुर चाटे। मुन्ना भाई, एमबीबीएस, मुन्ना भाई, एमबीबीएस। इस कुत्ते को क्या पागल कुत्ते ने काटा है? पिरावत हे वो। ओ का है ना पगली, जब तोर महतारी पेट म रिहिस ना, तो तोर बाप तीर पूछे रहे कि तोला आइसक्रीम बहुत पसंद है, तेकर सेती तोला खवाए के जगह म ना सीधा इकट्ठा नहा देंव। देखे मोर प्रेम। त मोला गाय घलो पसंद हे, त इकट्ठा गोबर में नहा देना। तैं पहिली ले गोबर हस पगली, का नहाओं? ये तो आज की ताजा घटना है। रुक। अरे आइसक्रीम नहीं त कम से कम लस्सी पी ले। चला। तुझे क्या लगता है, गंगूबाई गू खाती है? जोर से लगिस का वो? तोरे बिना मर जाऊं रे, दिल तोरे नाम कर जा। बहुत सुअर एक्टिंग कर रिया है एसीपी साहब की। साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। अरे सामे, आजा सामे। चोरी चोरी दिल। ए जी, मोर गोड़ अब्बड़ पिरात हे। त संग म काबर धर के लाहस? सोझ अपन गोड़ ला घर म नहीं रखतेस? चल। कुकुर माकर कस नहीं चिल्लाए डोमी। किस्मत म लिखे काला भगवान। लाशें बिछा दूंगा, लाशें। देखे बे मोर दहशत, अपने सेटिंग ला दफना दिस। दहशत नहीं बे, वो पत्थर के मजबूती चेक करत हे। नेक्स्ट बारी तोर हे, जाने डॉन। मैं अपन करम ला ठठात हों। हे तोर काय? अरे, मोर एकलौता बबा के तीसरी सेटिंग कहे रिहिस हे कि औरत ऊपर हाथ नहीं उठाना चाहिए। तेकर सेती ढेला पतरा उठाए हों। मारा ला डाढ़ा लील डारबे। तो सॉरी, सॉरी यार, सॉरी, माफ कर दे। चल, माफ करेंव। अरे, ते बहुत अच्छा हस यार, माँ कसम। अरे, बड़ा कमजोर लेग पीस है। आँखी डाल ले, कंगवा निकाल देस वो। ये सब क्या देखना पड़ रहा है? जय कोकिला मोदी। गोपी बहू, कल मेरी साड़ी पर जूस गिरा था। ए डाटा रोगहा थोकन म सिरा जथे। एकेच कन तो देखे हंव, मात्र 12 घंटा। ले कोई बात नहीं, टीवी में देख लूंगी। तोर दाई कसम। मैं गधी के पिला हूँ ना। ते कइसे मुड़ी कान म उलद के भात खात हस रे? अरे त भात खा, तो भात खा जइसे लगना भी चाहिए ना, तभे सब झन जानही कि आज मैं अम्मट म खा हूँ। जिंदगी का मजा तो खट्टे में है। रे, टीवी झिलमिलात हे, बना तो। मैं मिस्त्री पलस्तर के रानी फंटी कर। अबे, ठोके ले चलथे, बने ठोक। अब ठीक। अबे, हाथ से ठोके बर कहे रहेन। मतलब तैं मोला मारबे? हाँ। तोर हिम्मत हे त बाहर चल। जहाँपनाह, तुसी ग्रेट हो, तोहफा कबूल करो। कते डहान ढील दिया रे। ए मोर बाप के दिमाग नहीं हे। थोकिन अउ जोर से मारतिस ना, त अभी सेटिंग के बाहों म रहितेंव। त तोर सेटिंग तो तोर घर तीर म रहिथे जी। अरे, त दूसर के सेटिंग के बाहों म गिरतेंव ना। बड़ा हरामी हो बेटा। हे भगवान, मोर से कोई प्यार नहीं करे, मोर दोस्त मन भी साथ छोड़ दिस। अब मैं काय करंव प्रभु? तैं कोन हस? तोर मददगार, मोर नाम हे जादू। त तैं मोर का मदद कर सकथस? एकदम घूर घूर के देखत हस। यार, तोला अतना सारा शक्ति मिल गे, त मोर मुंह मीठा नहीं करत हस। अइसे? मार मोर मुंह में। हो गे तोर मुंह मीठा? डबो डटा रे। पानी पानी हो गए। उड़ता ही फिरूं इन हवाओं में कहीं। या उठाइए ना। बहुत तेज हो रहा है। साले मोर नवा घर के खिड़की ल टोर देस। अरे त तोर तीर तो घरेच नहीं हे। ए, शुरुआत तो मैं खिड़की से करे हंव, घर ला 50 साल बाद बनाहूं। हाँ, त महूं जेसीबी मशीन बनाहूं, लेकिन शुरुआत बोरा रस्सी से करहूं। हाय रे, हाय रे। तैं क्रिस बन गे, अब महूं ला उड़े सिखा ना। वाह, क्या सीन है। हेल्प, हेल्प, कोई मदद करो। अरे देख तो, कोन हाँक पारत हे? कोई मदद करो, कोई हो का? हेल्प। ये सब क्या देखना पड़ रहा है? वइसे आप मन ला कोई प्रॉब्लम रहिस हे? अरे, कुल्ला ला दो में चढ़ाना रहिस हे। फेर छोड़, तैं तो खुदे अपन पैंट ला नहीं चढ़ा सकत हस, त कुल्ला ला का चढ़ाबे? अरे कॉमेडी भी। अरे त कूलर के बात करथस पगली, हमर घर बाबा इतना टैलेंटेड ना कि हाथी ला अपन ऊपर चढ़ा दे रहिस हे। ओकर बाद? चार झन मन अपन कंधा म चढ़ा के लेगिस दफनाए बर। इस फनकार ने तो खुदा की कुदरत को ही बदल कर रख दिया। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। खसखस डरवा ले तोर कूलर मा वो। मात गे हे समधी हो, मात गे हे। चौंक गए बहन जी। मैं लाय हंव मौत के कोहराम, सबके करहूं काम तमाम, रमकेलिया मैन हे मोर नाम। जोर से अलकरहा लाग गे रे। ए क्रिस! एक किस ठीक हे कि अउ दंव? वापिस दे। कैसा कोदू आदमी है यार। कहाँ हो तुम, कहाँ हो तुम? हेलो अम्मा, रमौती काकी घर ले मही ला लेबे वो। रमकेरिया लात हंव आधा किलो, एकदम चाट के खाबो। आई कहाँ खुल गे रे? मोर एके ठन चड्डी रिहिस तेनो ल धर लिस। अब मोर बाप के पहिरे लगही। लेकिन वो खुद बिना चड्डी के रहिथे। स्वर्ग में आगे। संगवारी हो, मैं छोटे रहेंव त मोर बाप कहे रहिसे कि मुसीबत से आदमी ल कभी नहीं भागना चाहिए। तेकर सेती डायरेक्ट उड़ा के आए हंव। अउ ओला मारे बर तो आइडिया। अब रिस का थूक दो। सेम मोरे बरोबर खुशबू हे। मोर डौकी खखौरी बरोबर महक गे रे। धर बेटा मिट्ठू ला। कुछ इंसान बचपन से ताकतवर रहिथे अउ कोई जवानी में बनथे, लेकिन मैं अपन महतारी पेट से बॉडी बिल्डर निकले हंव। कैसे? अरे, मैं पेट में रहेंव त सौघे बरबट्टी लील रहिस ना, त 9 महीने तक के उही में प्रैक्टिस करे हंव। तैं कोन हस? अउ मोला काबर मारेस? तैं मोला नइ जानस, लेकिन मैं तोला अच्छी तरीके से जानथंव। तोर वजह से मोर मयारू मोला छोड़ के चल दिस। एला मैं अपन जान से ज्यादा चाहे रहेंव, तैं ओकरे जान ले दे। अब तोला जिए के कोई अधिकार नहीं हे। तो जय जोहार संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में बताहू। अउ हाँ, मुस्टैक हेयर ग्रोथ कॉम्बो के लिंक हा डिस्क्रिप्शन में हे, वहाँ से खरीदो अउ यूज करो यार, बहुत अच्छा रिजल्ट मिलही।